छत्तीसगढ़ के लिए बहुत ही दुखद के खबर हे संगवारी हो। आप मन जानतेच हो, देवराज पटेल, थंबनेल से ही पता चल गिस होही, देवराज पटेल के ओकर बाइक एक्सीडेंट में ओकर डेथ हो चुके हे। और ये वो बाइक हे और ये वो रोड हे, ये तरफ से नवा रायपुर के लिए रास्ता जाथे। नवा रायपुर आप जा सकते हो, आरंग वगैरह वगैरह, कोलकाता मार्ग हे, नेशनल हाईवे। और ये तरफ हे रायपुर सिटी के अंदर जाथे यहाँ, और बस कुछ ही दूरी में हे, रायपुर के अंदर, सिटी अंदर प्रवेश हो सकते हैं। यहाँ पे मैग्नेटो मॉल हे। तो देवराज पटेल के बाइक एक्सीडेंट में डेथ हो चुके हे और ओकर जो बॉडी हे अभी भी मेकाहारा में रखे हवय और कल सुबह ओकर पोस्टमार्टम होही, ऐसे करके बताया जाथे पुलिस के द्वारा। और ये वो बाइक हे जेकर बारे में आप मन देख सकत हो, और कहीं ना कहीं वो जो रखा हे, ओकर जूता भी रखा हे और दो आदमी सवार रहिस हे, एक आदमी के डेथ हो चुके हे और जो कि देवराज पटेल हे, छत्तीसगढ़ के बड़का यूट्यूबर हे और अभी हाल ही में बहुत सारा ओकर वीडियो वायरल होत रहिस हे। ओकर पहली भुवन बाम के साथ में काम करे हे, तो ओकर से एक अउ अलग पहचान मिलिस हे। और हमन ह लॉकडाउन के टाइम में सुनत रहेन देवराज पटेल के बारे में। ओकर फेमस एक डायलॉग रहिस हे, तकिया कलाम बोल सकथस, फेमस डायलॉग बोल सकथस, "दिल से बुरा लगता है" करके। और लास्ट वीडियो जो डाले हे, तेन मा कुछ ऐसे बात बोलत हे, जेन मा एकदम लगथे कि आखिरी सलाम करत हे, ऐसे टाइप के कुछ ओकर वीडियो हे। तो बहुत ही हमर तरफ से, सावधान छत्तीसगढ़ के तरफ से और सीनियर परिवार के तरफ से ओकर पवित्र आत्मा ला हमन शांति देथन, 2 मिनट के शांति चाहथन कि भगवान ओकर पवित्र आत्मा शांति दे। और बाकी आप मन का विचार रखथो, बिल्कुल कमेंट्स के माध्यम से बताओ। और संगवारी, ओकर यूट्यूब चैनल में तकरीबन 4,38,000 सब्सक्राइबर हे और कंटिन्यू वो बहुत सारा मोटिवेशनल वीडियो बनाथे, कुछ संगीतात्मक वीडियो बनाथे और लास्ट जो वीडियो हे ओमे कहीं ना कहीं एक हार्ट टचिंग देवत हे, कहीं ना कहीं ओला लगथे कि वो वीडियो के माध्यम से थोड़ा सा ओला दिल से बुरा लगे हे ऐसे करके। तो वो लास्ट वीडियो आप मन देख सकत हो और पुलिस का कहिथे ओकर बारे में भी सुन सकत हो। ये सड़क हादसे में यूट्यूबर देवराज पटेल की मौत हो गई, किस तरीके से जांच की जा रही है? करीब 3, 3:30 बजे के आसपास सूचना प्राप्त हुआ था कि अग्रसेन धाम के पास एक एक्सीडेंट हुआ है। इस पर से पुलिस पेट्रोलिंग पार्टी और हाईवे पेट्रोलिंग पहुंचा था और तत्काल घायल को हॉस्पिटल ले गया था, जहां डॉक्टरों ने मृत घोषित कर दिया। बाद में इन्वेस्टिगेशन के दौरान पता चला कि वो देवराज पटेल था, जो यूट्यूबर था, जो महासमुंद के रहने वाला था। आरोपी की गिरफ्तारी हो पाई है क्या, या कुछ पता तलाश उसकी चल पाई? ट्रक को जब्ती कर लिया गया है, आरोपी को भी अरेस्ट कर लिया गया है। इसमें प्रारंभिक इन्वेस्टिगेशन इस प्रकार से है, तो दोनों एक साथ एक ही रो में चल रहे थे, तो उसके साथ जो उसका दोस्त बैठा हुआ था, जो गाड़ी चला रहा था, उसके बताए अनुसार अब यही कि उसका जो हैंडल है, बाइक का हैंडल उस ट्रक से टकरा गया, जिससे देवराज नीचे गिर गया और जिससे उसकी डेथ होना बताया गया। नहीं, मोटरसाइकिल में हैंडल का जो ब्रेक है, उसमें स्क्रैच है खरोंचने का, प्लस इसके राइट साइड में भी खरोंच का निशान है, जो रोड में गिरने से लगा, ऐसा प्रतीत हो रहा है। कितने जने सर, कितने जने थे? मोटरसाइकिल में दो लोग थे। किधर से किधर जा रहे थे उन लोग? ये नया रायपुर से रायपुर आ रहे थे, छेरीखेड़ी से होते हुए रायपुर आ रहे थे। अभी कहाँ है सर उसका बॉडी? अभी मरचूरी में है और उसके फैमिली लोगों को सूचित कर दिया गया। कल मॉर्निंग में पीएम कराने के बाद जो ये सर किस में हुआ? ट्रक में हुआ या कुछ और किसमें? एक ट्रक है, जिससे एक्सीडेंट होना बताया गया है। तो ट्रक उसके ऊपर में चढ़ गया था, ऐसा कुछ क्या चीज़ हुआ? अभी जो वहाँ पे जो प्रारंभिक जो देखे हैं, उस लोगों का कहना है कि ट्रक चढ़ा नहीं है और उसके बॉडी में ज़्यादा कोई चोट दिख नहीं रहा है, तो सर में चोट है। फुटेज आसपास का देख रहे हैं, उसके बाद ही कुछ कहा जा पाएगा। गलती किसका था सर, ऐसे कुछ पता चला? अरे, अभी प्रारंभिक इन्वेस्टिगेशन में है, तो जांच के बाद ही अवगत कराया जा सकता है। वहीं पर जाना है, वहीं पे जाना। वो सर चले गए ना, वो दे हवय सर।